ভজন মালা আহা মন সূত্রে গুন্থ নকরি হেলা নবঘন ভাই জুহারে জুহারে মালা জুহারে জেমା পা ହେଇଥିବ ତ ହଁ ଜେମା ଅପା ମୁଁ ଟିକେ ଆଜି ତରବରିଆ ଅଛି ଦୀପଦ କଥା ହେଇକି ଯିବି ଟିକେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ କରୁଥିଲି ପରା ସେଇଠୁ ଆସୁଛି ଆଜି ପରା ମହାଶିବରାତ୍ରି ସେଇଥିପାଇଁ ଆମେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକମାନେ ଟିକେ କୀର୍ତ୍ତନ କରୁଥିଲୁ ଆଉ ଭାରି ଭଲ ଲାଗୁଥିଲା ମନ ତ କଣ ହେଇଯାଉଥିଲା ଆଉ ହସୁଛ କଣ ବା ଛେଳି ପାଦରେ କେବେ ଧାନ ମକଚି ହେଲାଣି ଭଜନୀ ତାଇ ଗୌର ରାଧେ ଶ୍ୟାମ ଜପ ହରେ କୃଷ୍ଣ ହରେ ରାମ ହଉ ମୁଁ ଜାଣିଲି ଜାଣିଲଟି ତାଳଲୟ ସବୁ ଠିକ ଅଛି ଏଇ ଯୋଉ କଥାଟି ଏବେ ତମେ କହିଲ କଣ କୀର୍ତ୍ତନ କରୁଛ ଏ କୋଉମାନେ ସବୁ ଆମର ଯୋଉ ଗୋଷ୍ଠୀ ହେଇନି ସ୍ୱୟଂ ସହାୟକ ଗୋଷ୍ଠୀ ତାର ମହିଳା ମାନେ ନା ତେମେ ଗୋଷ୍ଠୀ କରିଛ ତେମେ ମାନେ ଜିନିଷ ପତ୍ର ତିଆରି କରୁଛ ବେପାର ବଣିଜ କରୁଛ ପଇସା ପତ୍ର ରୋଜଗାର ହଉଛି ତମର ଏମିତି ବେପାର ବଣିଜ ଚାଲୁ କିନ୍ତୁ ତା ଭିତରେ ଗୋଟେ କୀର୍ତ୍ତନିଆ ଗୋଷ୍ଠୀ ବି କରି ସାରିଲଣି ଭାଇ ଘର କାମ ହଉଛି ବିଲ କାମ ହଉଛି ବଢିଆ ସବୁ ହଉଛି ଠିକ ଚାଲିଛି କିନ୍ତୁ ମନ ଟିକେ ଶାନ୍ତି ହବ ହଁ କୀର୍ତ୍ତନ କଲେ ହଉଛି ତ ଆଉ ହଉଛି ଏମିତି ଦିନ ପଳେଇ ଗଲାଣି କଣ ଜଣା ପଡୁଛି ଆସି ସନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲାଣି ଆଉ କେଇ ଘଣ୍ଟା ପରେ ମହାଦୀପ ଉଠିବ ଆଉ ସେଇଠି ଯାଇ ଟିକେ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ କରି ରାତିକି ଉଜାଗର ରହିଲେ ହେଲା ଆଉ ଓଷା ସରିବ ଘରକୁ ଆସିବ ମହାଶିବରାତ୍ରି ସଂସାରର କଲ୍ୟାଣ ପାଇଁ ଏ ଦିବସଟି ହଉଛି ଉତ୍ସର୍ଗୀ ଭାଇ ସମସ୍ତେ ମନ ମୁନ ଚୈତନ୍ୟକୁ ଏକ କରି ଈଶ୍ୱର ଆରାଧନା କରିବା ସୃଷ୍ଟିର ମଙ୍ଗଳ ପାଞ୍ଚିବା ଇଆଡେ ମହାକୁମ୍ଭ ଚାଲିଥିଲା ଇଏ ମଧ୍ୟ ସରିବ କେଡେ ବଡ ପର୍ବ ଭାଇ କୋଟି କୋଟି ଲୋକ ବିଶ୍ୱର ସର୍ବବୃହତ ମେଳା ବୁଡ ପକେଇକି ଆସିଲେ ସମସ୍ତେ ଆଇଲେ ଏଇ ଯୋଉ ମହାଶିବରାତ୍ରି ୟା ମୁଁ କଣ ଶିଖଉଛି କଣ ଶିଖଉଛି ତୁମେ କହୁନା ମୁଁ କହିବି କୀର୍ତ୍ତନ କରିବ ତେମେ ଓଷା କରିବ ତେମେ ଭୋଗରାଗ ଖାଇବ ତେମେ ଭାଇ ମୋ ମନକୁ ଯାହା ଆସୁଛି କହୁଛି ଏ ଓଷାଟି ହଉଛି ସମସ୍ତେ ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ଆରାଧନା କରୁଛନ୍ତି କିନ୍ତୁ ସବୁଠି ଦେଖିବ ଏକତ୍ରିତ ହେଇକି କରୁଛନ୍ତି ମନୋବଳ ଏକ ଏମିତି ଯଦି ଓଷା ପାର୍ବଣ ବ୍ରତ ଲାଗି ରହିଲା ସମସ୍ତେ ଏକତ୍ରିତ ହେଇକି କାମ କଲେ ଆମ ତ ଆନନ୍ଦ ହିଁ ଆନନ୍ଦର କଥା କିନ୍ତୁ ପାଠ ଆଉ ଗୋଟିଏ ଅଛି କୋଉ କଥା କହିଲ ସଂସାରର ଉଦ୍ଧାର ପାଇଁ ଇଏ ସଂସାରରେ ଯେମିତି ସତ୍ୟ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଇକି ରହିବ ସମସ୍ତଙ୍କୁ ଜ୍ଞାନ ଦେବା ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଇଏ ହଉଛି ଗୋଟେ ବିଶେଷ ପର୍ବ କୁହାଗଲା ସତ୍ୟ ଶିବ ସୁନ୍ଦର ଇଏ ଜ୍ଞାନର କଥା ଇଏ ହଉଛି ଧ୍ୟାନର କଥା ଇଏ ପୁଣି ମୁକ୍ତିର କଥା ହେଇଟି ଯେ ମା ଅପା ଭାଇ ଇଏ ପଞ୍ଚ ମହାଭୂତର କଥା କ୍ଷିତି ଆପ୍ ତେଜ ମରୁତୁ ବ୍ୟୋମ ଇଏ ସବୁ ସେଇ ପ୍ରକୃତିରୁ ତାକୁ ହିଁ ନେଇକି ସୃଷ୍ଟି ଅର୍ଥାତ ଆମେ ବଞ୍ଚିବାଠୁ ମୃତ୍ୟୁ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ପ୍ରକୃତି କୋଳରେ ଅଛେ ଆମେ ପ୍ରକୃତି କୋଳରେ ଅଛେ ପ୍ରକୃତି କେମିତି ଠିକ ଠାକ ରହିବ ସେ ଦାୟିତ୍ୱ ଆମ ମାନଙ୍କର ଅର୍ଥାତ ଆମେ ଜଗତର ମଙ୍ଗଳ ପାଇଁ କଣ ଦେଇପାରିବା ବାସ୍ ବଡ କଥାଟି ସେଇଆ ଏଇ ଯୋଉ ମହାଶିବରାତ୍ରିର ବିଶେଷତା ଭାଇ ଏ ଯୋଉ ପିଲାମାନେ ସବୁ ଦୀପ ଜାଳୁନାହାନ୍ତି ଟିକେ ନଜର ଦଉଥବ ସିଆଡକୁ ଯିବା କଥା ହବା ସଞ୍ଜ ଘଡି ଆଜି ଗୋଟେ ବିଶେଷ ଦିନ ଭଜନ କୀର୍ତ୍ତନର ଟିକେ ବ୍ୟବସ୍ଥା ହୁଅନ୍ତାନି ଜାଗର ପର ରାତିରେ ଜାଗର ଗୀତ ଶୁଣିବା ଆଉ ଗୀତ ରଚନା କରିଛନ୍ତି ସତ୍ୟବ୍ରତ ନାୟକ ଗାଇଛନ୍ତି ପ୍ରଶାନ୍ତ ପାଢୀ ଆଜି ଜାଗର ବେଗି ବେଗି ଯିବା ଆମେ ଶିବ ମନ୍ଦିର ଆଜି ଜାଗର ବେଗି ବେଗି ଯିବା ଆମେ ଶିବ ମନ୍ଦିର ଶିବ ନାମ କରି ଜପ ଜାଳି ଦେଲେ ଘିଅ ଦୀପ ହସି ଉଠି ବଲ ସଜନି ଆମ ଛୋଟ ସଂସାର ଆଜି ଜାଗର ବେଗି ବେଗି ଯିବା ଆମେ ଶିବ ମନ୍ଦିର ଶିବ ମନ୍ଦିର
ରତିରେ ବସ ନାତା ଭୋଳା ଜଗତ ପାଇଁ ସେ ଗରଳ ଗିଳା ମଶାଣୀରେ ବାସ ପାଉଁଶ ବୋଳା ବଡ଼ ଅଦ୍ଭୁତ ତାହାରି ଲୀଳା ସବୁରିକି ସବୁ ଦେଇ ବୁଲୁଅଛି ଯୋଗୀ ହୋଇ ଦେଇ ଦେଇ ପରାସିଏଲୋ ହେଲା ବୁଲା ଫକୀର ଆଜି ଜାଗର ବେଗି ବେଗି ଯିବା ଆମେ ଶିବ ମନ୍ଦିର ଲୋ ଶିବ ମନ୍ଦିର ବରଷକେ ଥରେ ଜାଗର ରାତି ଏମିତି ରାତି ସେ ସୌଭାଗ୍ୟବତୀ ଦିନ ପରେ ଦିନ ଯାଉଛି ବିତି ଥରେ ବାବା ସାଥେ ଲଗାଲୋ ପ୍ରୀତି ଆଜି ତାର ବଡ଼ ଦିନ ମାଗି ନେବୁ ଯେତେ ପୁଣ୍ୟ ঝুমি ঝুমি নাচি জীবল প্রেমে শিব সুন্দর আজি জাগর বেগি বেগি ଯିବା ଆମେ শিব মন্দির আজি জাগর বেগি বেগি ଯିବା ଆମେ শিব মন্দির শিব নাম କରି জপ জাଳି দেলে ঘিଅ দীপ हसी उठी बल सजनी आम छोट संसार আজি জাগর बेगी बेगी ଯିବା ଆମେ ଶିବ ମନ୍ଦିର ମନଟା ଖୁସ ହେଇଗଲା ସବୁ କଥା ହେଲା କଣ କହୁଥିଲ ପିଲାମାନେ ଜାଗର ଜାଳିକି ବସିଛନ୍ତି ଟିକେ ନିଘା ଦଉଥିବ ମୁଁ ନିଘା ଦେଲେ ହବନି ଶ୍ରୋତା ବନ୍ଧୁ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ବହୁତ ଜାଗାରେ ମୁଁ ଦେଖିଛି ରାତି ତମାମ ଲୋକମାନେ ମଧ୍ୟ ଶିବାଳୟ ଗୁଡ଼ିକରେ ଦୀପ ଜାଳିକି ବସନ୍ତି ହେଲେ ବି ଆମେ ଟିକେ ନଜର କରୁଥିବା କୋଉଠି ଛୋଟ ପିଲା ଜାଳୁଥିବେ ଦୀପ କାହା ଦେହରେ ଟିକେ ଲାଗିଯିବ ସତର୍କ ରହିବା ଏଇଆ ତ ତା ସହିତ ପରିଷ୍କାର ପରିଚ୍ଛନ୍ନତା ପ୍ରତି ନଜର ଦଉଥିବା କାଲି କୋଉ ପର୍ବ ଶେଷ ଯେମିତି ଆମ ଚତୁଃପାର୍ଶ୍ୱ ସଫାସୁତୁରା ଥବ ସେ କଥା ଆମ ମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ବୁଝିବ ସକାଳେ ହେଲେ ସବୁ ଠିକ ଠାକ ହେଇଯିବ ଆଲୋଚନା କଣ ଅଛି ଆଜି ଭଲ ଆଲୋଚନାଟିଏ ଅଛି ଆଲୋଚନାର ବିଷୟ ହେଉଛି ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲରେ ବ୍ୟବହୃତ ବିଭିନ୍ନ ଯନ୍ତ୍ରପାତି ପାଠ ଶୁଣିବଟି ମହାଶୟା ହେଉଛନ୍ତି ଡକ୍ଟର ସୁଚିସ୍ମିତା ଦ୍ୱିବେଦୀ ଆଲୋଚନା ଆରମ୍ଭ ହଉ ଆମେ ଶୁଣିବା ତାପରେ କଥା ହବା এই ବିଷୟରେ ବୁଝାଇ କହିବା ପାଇଁ ଆମ ଗହଣରେ ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି କୃଷି ବିଜ୍ଞାନ କେନ୍ଦ୍ର ନୟାଗଡ଼ର କୃଷି ଯାନ୍ତ୍ରିକରଣ ବିଭାଗର ବୈଜ୍ଞାନିକ ଡକ୍ଟର ସୁଚିସ୍ମିତା ଦ୍ୱିବେଦୀ ଆସନ୍ତୁ ମ୍ୟାଡାମ ଆପଣଙ୍କୁ ସ୍ୱାଗତ କରୁଛୁ ଆମର କୃଷି ସଂସାର କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ନମସ୍କାର ନମସ୍କାର ମ୍ୟାଡାମ ମ୍ୟାଡାମ ଆଜି ଆମର ଯୋଉ ବିଷୟ ରଖିଛେ ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲରେ ବ୍ୟବହୃତ ବିଭିନ୍ନ କୃଷି ଯନ୍ତ୍ରପାତି এই ବିଷୟରେ ତ କଥା ହବା ତା ପୂର୍ବରୁ ଟିକେ ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହିଁବୁ এই ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ ଗୁଡ଼ିକ ପାଇଁ କଣ କଣ କୃଷି ଯନ୍ତ୍ରପାତି ରହିଛି ଆମର ଓଡ଼ିଶାରେ ସାଧାରଣତଃ ଚାଷୀ ଭାଇମାନେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ କରନ୍ତି ଯୋଉଟା କି ହରଡ଼ ହଉ ମୁଗ ହଉ ବିରି ହଉ କୋଳଥ ହଉ ଏଭଳିଆ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ ସେମାନେ କରିଥାନ୍ତି ଏବଂ ଏଇ ଫସଲ ଗୁଡ଼ିକୁ ସେମାନେ ଖରିଫରେ କରନ୍ତି ବା ଯୋଉଟାକୁ ଆମେ ବର୍ଷାରେ କହୁଛନ୍ତି ଏବଂ ଧାନ ଅମଳ କରିସାରିଲା ପରେ ମଧ୍ୟ ଯୋଉଟା ଶୀତ ଦିନେ କରୁଛନ୍ତି ସେଇ ଦିଟା ସିଜନରେ ସେମାନେ କରନ୍ତି ତେବେ ଯଦି ଆମେ ଖରିଫ କଥା କହିବା ବା ବର୍ଷା ଦିନ କଥା କହିବା ଯୋଉଟା କି ସେମାନେ ହରଡ଼ କରନ୍ତି ମୁଗ କରନ୍ତି ବିରି କରନ୍ତି ସେଥିପାଇଁ ସେମାନେ ଯୋଉ ଜମି ପ୍ରସ୍ତୁତି କରନ୍ତି ସେଥିପାଇଁ ଗୋଟେ ଯନ୍ତ୍ର ରହିଛି ଯୋଉଟା କି ଟ୍ରାକ୍ଟର ଚାଳିତ ହୁଡ଼ା ଟେକା ଯନ୍ତ୍ର ଯୋଉଥିରେ କି ସେମାନେ ତାଙ୍କର ଜମିକୁ ଭଲ ଭାବରେ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ ଏବଂ ହୁଡ଼ା ଏବଂ ସିଆର କରି ସେଥିରେ ସେମାନେ ହରଡ଼କୁ ଲଗେଇ ପାରିବେ ଯଦି ହରଡ଼କୁ ଯାଉଛନ୍ତି ଏବଂ ତା ମଝିରେ ଯୋଉ ରହୁଛି ଇଣ୍ଟରସ୍ପେସଟା ଦିଟା ହୁଡ଼ା ମଝିରେ ଯୋଉ ସିଆରଟା ରହୁଛି ସେଇ ଜାଗାରେ ସେ ଚାହିଁଲେ ଅନ୍ତଃ ଫସଲକୁ ମଧ୍ୟ ଯାଇପାରିବେ ହରଡ଼ ହଉଛି 10 ମାସିଆ ଫସଲ ତ ତା ମଝିରେ ସେମାନେ ଆଉ ଗୋଟେ ଫସଲକୁ
अंतः फसल भाव में जेकोसी पनीपरिया फसल को नहीं पारिबे जो कि सेमाने ता 10 मास भितर गोटे क्रॉप रु सेमाने किछि लाभ पाई परिबे। यंत्रपाती कथा हम कथा होचंदी हरडर अधिक डाल शाखा आसिया पई सेमाने ताकू निपिंग करि परिबे गोटे प्रोसेस रहिछि जोथिरे कि सेमाने गोटे सिकेचर सहाय्य रे ताकू काटिले से अधिक शाखा बाहरे एवं जोथिरे कि तांकर अमल बेसी आसे। ता छड़ा जो कहली हमर ता जो गैप रहुची दी धाड़ी मिथेरे गोटे जगह रही जाउची तो सेई जगह रे जो अनाबना घास भी हबो सेतेबेले सेमाने गोटे वीडर मेसिन आसे जोडा कहंती आमे अनाबना घास बछा यंत्र जोडा कि पावर ऑपरेटेड वीडर तो सेई मेसिन को मध्य व्यवहार करी लोक लगेया को पड़िबनी से जगह रे जणे लोक ताकू भल भाव रे घास को सफा करिवे एवं गोटे अड़ से मेसिन साहाय्य चाष हो जाए तो जाकि जो अंतः फसल कथा मु कहली तांको सेटा करिवारे सहज होइथाय। तो जदि ये तो गला हरड कथा से भलिया अन्य यंत्र गुड़िक मध्य रही जो माने कि शीत दिने करछन जेटा अमल करि साला परे मंजी बुनिया पई हो गछ हे साला परे विभिन्न प्रकार रोग पोक समस्या रहउजी सेतरे स्प्रेइंग करिया को हमर से माने सार प्रयोग करछन किबा कीटनाशक औषध स्प्रे करछन सेति पई आज काली नुवा टेक्नोलॉजी आसलानी ड्रोन टेक्नोलॉजी जोथरे कि ड्रोन सहाय्य रे एग्रीकल्चर स्प्रे ड्रोन को हाउची ताकू से ड्रोन माध्यम रे हमर सार हो कीटनाशक औषध हो ताकू स्प्रे कर परिबे जोथरे कि लोकर आ इन्वॉल्वमेंट रहिबनी अल्प समय मध्यरे तांकर स्प्रेइंग कामडा करिवे। तो एई भली भाबरे हमर चाष करिबाटू आरंभ करिकि डाली फसल को अमल करिया पर्यंत एवं अमलर परवर्ती कार्यक्रम करिया पर्यंत माने डाली करिया पर्यंत मध्य विभिन्न प्रकार कृषि यंत्रपाती रहिछि। चाष रे अल्प खर्च करिकि अधिक केमिति चासी भाई माने अमल पाई परिबे आज्ञा तो सेई क्षेत्र रो तार जदि अल्टरनेटिव गोटे ऑप्शन देखिबा ताले कृषि रे यंत्रपातीर यंत्रपाती व्यवहार करिवा द्वारा तांको जो कॉस्ट ऑफ कल्टीवेशन रहउची चाष करिया पई जहा जहा व्यवहार करूचंदी जिंस से सब कमी जिवो एवं गोटे चासी निहाती भाबरे लाभवान हे परिबो। आ गोटे कथा जानिया पई चाहिबो मैडम मुग बुडिया पई केउ यंत्रपाती रहिछि? ओडिसा रे चासी भाई माने धान फसल अमल कर सारा पर डाली जातीय फसल कहले मुगटा को ही से माने जानते आगे तो मुग फसल को बुनिया पाई यंत्रपाती रही जेमती कि आमर गोटे नुआ यंत्र एबे आसीची हैप्पी सीडर मेसिन जोड़ा कि ट्रैक्टर चालित मेसिन आगे जोड़ा कि आमे बिना चाष रे से मुग को से माने सियार रे बुणी पारिबे। साधारणतः चासी भाई माने छटा बुणा करंती छटा बुणा करिया द्वारा से मानकर मंजी बहुत मात्रा रे खर्च हुए जेमती कि जदि से माने गोटे एकर जमी करूछंदी सेतरे छटा बुणा जदि करंती सेतरे प्राय 15 रु 18 केजी से माने मंजी को बुणंती किंतु जदि एई ता परिप्रेक्षी जदि मशीन को व्यवहार करिवे जोडा हम कहूजी ट्रैक्टर चालित हैप्पी सीडर मशीन जोथरे कि हमर गोटे एकर को 8 केजी जोठी से माने 15 रु 18 केजी पर्यंत मंजी बुणुथिले एवं मंजी बहु मात्रा रे व्यवहार करूथिले एथिरे 8 केजी रे सेमानकर गोटे एकर जमी आराम से बुणी हे जिवो एवं सेथिरे कोन हुए जो छोटा बुणा करिया द्वारा मंजीटा जमी ऊपर पड़ी की रहिया द्वारा ता परे सेमाने ताकू चाष करंती। साधारणतः मुग फसल रे मुग मंजी को बुणिला परे जमी को चाष करंती। या द्वारा कोन हुए जेतेबेले हम मुग को सेमाने बुणंती साधारणतः फेब्रुआरी मास होई जाय चासी भाई माने ओडिसा रे जेतेबेले करंती जदि धान सळ किसम नेले ताहले सेमानक समय मिली थाए जोडा कि डिसेंबर टाइम रे जदि अमल करंती ताहले मुग फसल पई जो बतरडा दरकार सठिक भाव रे गोटे जमी रे थाए किंतु सेथिरो जेतेबेले जदि अधिक जो दीर्घमियादी धान फसल को चासी माने नौचंदी जेतेबेले फेब्रुआरी मास होई जाय खरा पळे आसे हेतेबेले बतरडा टिके कमी जाय तो कमी जिबा द्वारा कोन हुए ए मुग पाई केवल बतर रे ही जो जलीय अंश रहउची सेथिरे ही मुगडा गजा हुए ता माने हमर डिसेंबर मास रे जो पाग थाए बिलरे कहंती बतर थाए सेही समयटा मुग बुणीबार प्रकृष्ट समय किंतु वर्तमान तो जलवायु अनियमितता ए सब को देखिले हमर सठिक समय रे अमल हेई पारुनी एवं टाइमिंग धीरे धीरे आगु को बढ़ी जो फसलर जो टाइमिंग रे हबा कथा जदि सेत्रु आगु को बढ़ी गला टाइमिंग ताहले निहाती भावरे अमल कमिबो आज्ञा तो सेही परिप्रेक्षी रे से माने कोन करंती ना मुगडा को बुणी साला परे जो चाष करि दियंती माटी ऊपर तळ हे जवा द्वारा से माटी सुखी जाय खरा रे कारण सेत बेल को आ वर्षा न थाए आज्ञा
तो सुखीजा द्वारा जमी आमर मुग को जेतिकी बतर दरकार गजा हवा पाई सी आउ पाई पारेनी तेणु गजा सठिक भाव में हुएनी और अमल कमी जाए जो कि चाषी भाई मान कहती कि आमर मुग अमल बहुत आम वर्ष कम पाइलु से परिप्रेक्षी जदि से जो मेसीन कथा मु हैप्पी सीडर कहली ट्रैक्टर चालित ये मेसीन जदि से करती जमी को चाष करिया दरकार नहीं केवल माटी को खोली खोली की सी 9 धाड़ी रे एवं 11 धाड़ी रे बुणीबे प्लस से कौन हुए मंजी कम खर्च हम एवं जो धान अमल कला परे जो मूलीटा धान फील्ड रे रही थाए आगे सेटा को तो से चाष कर न उठे न तो से कौन हुए ये जो मेसीन रे गोटे ब्लेड रही से ब्लेड कौन करे रोटर भाया काम करे एवं से जो मूलीटा को भल भाव काटिकी गुंड कर दिए पूरा फील्ड रे कंपोस्ट भाया काम देला आगे एवं जो मंजीटा ऊपर पड़िकी रहिले चढ़ई पक्षी सब खाई जाती तार भी भय नथिबो कारण से गोटे समान गभीरता रे समान भाव में मंजी पड़ला एवं ता ऊपर ए जो गुंड हैला पाळटा आपण माने देखुथिबे वर्तमान पाळ को पोड़ी दोछंती आगे जोटा कि गोटे परिवेश को जो दूषित करूची जोटा कि वर्तमान बहुत बड़ समस्या सृष्टि करिची कि जितले वायु प्रदूषण हेउची कारण जमी रे पड़ी रहिले से पाळ तांकर किछि काम को आसुनी से माने एकाठी कर दोछन ताकू निया लगे दोछन तो से परिप्रेक्षी रे मेसिन कोन करे से जो पड़ी जाइथिबा पाळ जोडा फील्ड रे पड़ी थाए सेमानकर अमल परे मुख्यतः कंबाइन हार्वेस्टर जो रही जोड़ा धान अमल करके सीधा सड़क भाव में आम धान को घर को नियंती चाषी भाई माने तो से मेसीन साहाय्य जो गुड़ाक अमल होची बेसी से पाळ गुड़ाक फील्ड रे पड़ी रही अमल कला परे आम जदि ए मेसीन को व्यवहार करबा एथरे जो कहली ब्लेड गुड़िक लागिकी रही मेसीन रे से कौन कर से गुड़ाक सब गुंड कर दिए आगे मुख्यतः चाषी भाई मान को एथिपाई मु गोटे कहबी कि ये जो हैप्पी सीडर मेसीन आसुची ताको व्यवहार करके बुणंतु जो द्वारा कि आपणकर ये जो पाळ को पोड़ीबा हो किंबा आपण जमीर बतर रखा हो किंबा जमीर उर्वरता बढ़िया पाई हेले ये मेसीन टी खूब उपकारी ये डाली जातीय फसल रे रोग पोक नियंत्रण करिया पई सेमिति किछि जंत्रपाती रही छि कि से विषय टे परामर्श दिया हाँ निहाती डाली जातीय फसल जेमती धान फसल भी रोग पोक लागुचंदी से भी डाली जातीय फसल भी रोग पोक लागंती आगे तो सेथिपाई हेले आमे जेमती कहउचंदी कि अल्प समय रे अल्प परिश्रम रे आमे करबा सेथिपाई आमे जंत्रपाती को जाउचंदी सेही पखे नुआ टेक्नोलोजी गोटे आसी जोड़ा आमे ड्रोन टेक्नोलोजी मु स्टार्टिंग रु कहउथिली जोड़ा एग्रीकल्चर स्प्रे ड्रोन आसुची एबे से ड्रोन माध्यम रे हमर कीटनाशक औषध स्प्रे हो किबा आपणकर फर्टिलाइजर जो आसुची हमर गछरे मुग फसल रे फूल आसीबा आगरु आमे गोटे नानो डीएपी स्प्रे करा जाय जोटा कि करकु 500 ml रो नानो डीएपी से मेसीन साहाय्य स्प्रे कले निहाती भाव में तार फल फूल जो आसिया कथा सेटा बहुत भल भाव में आसे कारण फर्टिलाइजर टा जेहेतु सेटा तो सी कौन करे ना तार पत्र फूल को बढ़ेबारे साहाय्य करे ता जड़ा जहा पाखरे ड्रोन नाही कारण ड्रोन गोटे बहुत कॉस्टली जिंस जोटा कि सबु जगह रे वर्तमान एते अवेलेबल हेनी किछि कस्टमर हायरिंग सेंटर रही एबे वर्तमान ड्रोन दीदी भी कहलानी एसएचजी जो स्वयं सहायक गोष्ठी रहउचंदी से माननकु गोटे ड्रोन सरकार को तरफ रही से ड्रोन को शिक्षा पई तांगु शिक्षा दिया जो ट्रेनिंग दिया होची जोटा कि से माने चासी भाई मानक फील्ड रे हायरिंग बेसिस से जाके करछुंदी आ छडा से मानक पाखरे जो नॉर्मल स्प्रेयर भी रहउची ताकु भी व्यवहार करके नाप्सा स्प्रेयर हला पावर स्प्रेयर हला सेथरे मध्य से मेडिसिन को स्प्रे कर परिबे जदरा कि तांकर रोग पोक को नियंत्रण कर परिबे ये डाली जातीय फसल अमल करिया पई सेमिति किछि मेसीन रही छि कि डाली जातीय फसल को अमल करिया पई सेमिति कहिया कोले मेसीन से भलिया भाबरे बाहरिनी कि सेही नॉर्मली जेमति चासी भाई मान ताको हाथ रे उपाडंती सेही भलिया उपाडीबे किंतु ता परे ताकू अमल करिया पई माने मंजी को बाहर करिया पई ता फळरू तो सेथि पई मेसीन रही जोटा कि गोटे अछि ट्रैक्टर चालित मंजी अमल यंत्र आ गोटे रही इलेक्ट्रिक वाला जो कि 3 HP मोटर लगे आ गोटे रही 1 HP मोटर लगे जो कि ट्रैक्टर चालित जदि से करती घंटा को 50 रु 100 kg पर्यंत मुग रु मंजी मुग हो बिरी हो मंजी बाहर कर परिबे सेमती 3 HP मोटर वाला जो इलेक्ट्रिकल रोजी गाँ गली रे साधारणतः 220 वोल्ट रोजी सिंगल फेज रे मोटर एटा सेते आराम से गाँ गली चासी भाई माने को चलै परिबे एवं सेथरे मध्य प्राय घंटा को 20 रु 30 kg पर्यंत
ସେମାନେ ମଞ୍ଜିକୁ ବାହାର କରିପାରିବେ। ଏଛଡ଼ା ମେନଲି ଏଇ ମେସିନ୍ ବ୍ୟବହାର କରିବା ଦ୍ୱାରା କ'ଣ ହୁଏ ନା ସାଧାରଣତଃ ଯୋଉ ଚାଷୀ ଭାଇ ମାନେ ତାକୁ ଉପାଡ଼ିକି ଆଣିଲା ପରେ ରୋଡ ଉପରେ ରାସ୍ତାରେ ପକେଇ ଦିଅନ୍ତି, ତା ଉପରେ ଗାଡ଼ି ଚଢ଼ିଲା ପରେ ସେଗୁଡ଼ାକୁ ମଞ୍ଜି ଯାହା ସେଥିରୁ ବାହାରିଥାଏ ତାକୁ ନିଅନ୍ତି। ସେଗୁଡ଼ାକ କ'ଣ ଅତି ଅନହାଇଜେନିକ୍ କଣ୍ଡିସନରେ ହେଇଥାଏ, ଯୋଉଟା କି ଗୋଟେ ଖାଦ୍ୟ ଜିନିଷ ଏଇଭଳିଆ ପରିସ୍ଥିତିରେ ଯଦି ଅମଳ କରାଯାଏ ତାହେଲେ ସେଟା ତ ନିହାତି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପକ୍ଷେ ହାନିକାରକ। ଏବଂ ଏହା ଛଡ଼ା କିଛି କିଛି ଚାଷୀ ଭାଇ ମାନେ ଫଳ ଲଙ୍ଗଳରେ ବି କରନ୍ତି, ବେଙ୍ଗଳା କରନ୍ତି ଯୋଉଟା କୁହାଯାଏ। ତ ସେଟା ବି ବହୁତ ସମୟ ସାପେକ୍ଷ, ବହୁତ ଲେବରିୟସ୍ କାମ। ତ ସେଇ ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଯଦି ଏଇଭଳିଆ ଅମଳ ଯନ୍ତ୍ର ବ୍ୟବହାର କରନ୍ତି, ତା ଛଡ଼ା ଆଉ ଗୋଟେ ଯାହା ପାଖରେ ମଞ୍ଜି ଅମଳ କରିବାର ମେସିନ୍ ନାହିଁ, ସାଧାରଣତଃ ଯୋଉମାନେ ଧାନର ଅମଳ କରୁଛନ୍ତି ଆକ୍ସିଆଲ ଫ୍ଲୋ ଥ୍ରେସର କୁହାଯାଏ ଯୋଉଟାକୁ, ସେଇ ଥ୍ରେସର ମାଧ୍ୟମରେ ମଧ୍ୟ ସେମାନେ ମୁଗ ବିରିକୁ ଯାଇପାରିବେ ଅମଳ କରିବା ପାଇଁ। ସେଇ ମେସିନରେ ମୁଗ ବିରି ବି ଅମଳ କରିପାରିବେ। ସେମ୍ ମେସିନ୍ ଯୋଉଟାରେ ଧାନ ଅମଳ କରୁଛନ୍ତି ସେଇ ମେସିନରେ ମଧ୍ୟ ଆମର ମୁଗ ବିରିକୁ କରିପାରିବେ। ଆଉ ଗୋଟେ କଥା ସେମିତି ଜାଣିବା ପାଇଁ ଚାହିଁବି ମ୍ୟାଡାମ, ଅମଳ କରିବା ପରେ ଏଇ ଫସଲ ଗୁଡିକର ଯତ୍ନ କିଭଳି ଭାବରେ କରାଯାଏ? ସାଧାରଣତଃ ଚାଷୀ ଭାଇ ମାନେ ଅମଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବେଶୀ ଧ୍ୟାନ ଦିଅନ୍ତି। ଆଜ୍ଞା। ଅମଳ ପରବର୍ତ୍ତୀଟା ସେମାନେ ଏତେ ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ତା ଉପରେ ଦିଅନ୍ତି ନାହିଁ, ଯୋଉଦ୍ୱାରା କି ଦେଖାଯାଇଛି ପ୍ରାୟ 10% ରୁ 20% ଅମଳ ପରବର୍ତ୍ତୀ ଯତ୍ନର ଅଭାବ ଯୋଗୁଁ ଫସଲ ଗୁଡିକ ନଷ୍ଟ ହେଇଯାଉଛି। ଆଜ୍ଞା। ଯେମିତିକି ତାକୁ ସଠିକ ଭାବରେ ରଖିବା, ତାକୁ ସଠିକ ଭାବରେ ସଫାସୁତୁରା କରିବା, ତାକୁ ସଠିକ ଭାବରେ ପ୍ୟାକେଜିଂ କରିବା, ଏଇସବୁ ଜିନିଷ ସେମାନେ ଯେହେତୁ କରନ୍ତିନି, ତେଣୁ ସେଥିରେ ବହୁତ ଫସଲ ନଷ୍ଟ ହେଇଯାଏ। ତ ଯଦି ଆମେ ଡାଲି ଜାତୀୟ ଫସଲ କଥା କହୁଛନ୍ତି, ତ ଡାଲିକୁ ପ୍ରଥମେ ଯେତେବେଳେ ସେମାନେ ଅମଳ କରନ୍ତି, ଯଦି ମେସିନରେ ଅମଳ କଲେ ତାହେଲେ ତ ନିହାତି ଭାବରେ କାଠି କୁଟା ଯାହା ବି ଥିବ ସେଥିରେ ସେମାନେ ସଫା ମଞ୍ଜିଟାକୁ ପାଇଥାନ୍ତି। ଆଜ୍ଞା। କିମ୍ବା ଯଦି ସେମାନେ ମାନୁଆଲି କରୁଛନ୍ତି ବା ହାତରେ କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ସେଥିରେ ନିହାତି ଭାବରେ କାଠି କୁଟା ହଉ କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ମାଟି ହଉ ଗୋଡ଼ି ହଉ ଥାଏ। ତ ତାକୁ ସଫା କରିବା ପାଇଁ ପ୍ରଥମ ଷ୍ଟେପରେ ସେମାନେ କ'ଣ କରନ୍ତି, ତାକୁ ଭଲ ଭାବରେ ପାଛୁଡ଼ନ୍ତି। କିମ୍ବା ସେଥିପାଇଁ ୱିନୋଇଂ ମେସିନ୍, ୱିନର ଗୋଟେ ଅଛି ଯୋଉଟା ଶକ୍ତି ଚାଳିତ, ମାନେ ଇଲେକ୍ଟ୍ରିକରେ ଚାଲୁଛି, ତ ତାକୁ ମଧ୍ୟ ବ୍ୟବହାର କରିକି ସେଥିରୁ ସେ ଯାହା କାଠି କୁଟା ରହିଥିବ ତାକୁ ସେଟା ଗୋଟେ ଭଲ ଭାବରେ ପବନ ହେଇଯାଏ, ତ ତାକୁ ସେଥିରୁ ସଫା କରିପାରିବେ। ତା ପରବର୍ତ୍ତୀ ପରିସ୍ଥିତିରେ ସେମାନେ ତାକୁ ଗ୍ରେଡିଂ କରନ୍ତି। ଗ୍ରେଡିଂ ଗୋଟେ ଅପରେସନ ରହିଛି ଡାଲି ଫସଲର, ଯୋଉଥିରେ କି ଯୋଉ ଗୁଡାକ ଟିକେ ଭଲ ମଞ୍ଜି ଆସିଥିବ, ଗୁଡା ଦେଖିଥିବେ ଗୋଟେ ପୋକରା ଥିବ, ଟିକେ ଯୋଉଗୁଡାକ ଭଲ ଦାନା ନଥିବ, ତ ସେଇଭଳିଆ ସବୁଗୁଡା ତ ସମାନ ଭାବରେ ମଞ୍ଜି ବାହାରି ନଥାଏ, ତ ସେଇଗୁଡାକୁ ଅଲଗା ଅଲଗା କରାଯାଏ। ଆମେ ଯଦି କମର୍ସିଆଲ ବେସିସରେ ଯାଉଛନ୍ତି ଚାଷୀ ଭାଇ ମାନେ, ଗୋଟେ ଡାଲ ମିଲ୍ କୁ ଯାଉଛନ୍ତି, ଆଜିକାଲି ଡାଲ ମିଲ୍ ଗାଁ ଗାଁରେ ଲୋକ କଲେଣି। ଏଇ ଯୋଉ ମ୍ୟାଡାମ ଡାଲ ମିଲ୍ କହିଲେ, ଏଇ ଡାଲ ମିଲ୍ କ'ଣ, କେମିତି କ'ଣ ତାର ବ୍ୟବହାର କରିପାରିବା, ସେ ବିଷୟରେ ଟିକେ ପରାମର୍ଶ ଦିଅନ୍ତୁ। ଏଇ ଯୋଉ ଡାଲ ମିଲ୍ କଥା ମୁଁ କହିଲି, ଏଇଟା ଗୋଟେ ବହୁତ ଭଲ ଉଦ୍ୟୋଗୀକରଣ ଆମର ଯୋଉ ଗାଁ ଗହଳିରେ ଆମର ଯୁବକ ମାନେ ପିଲାମାନେ ରହୁଛନ୍ତି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଗୋଟେ ଭଲ ରୋଜଗାରର ଗୋଟେ ମାଧ୍ୟମ। କାରଣ ଏଇ ଯୋଉ ଡାଲ ମିଲ୍ ପାଇଁ ଆମର ସରକାରଙ୍କର ବହୁତ ଯୋଉ କ୍ଷୁଦ୍ର ଡାଲ ମିଲ୍ ହଉ, ମିନି ଡାଲ ମିଲ୍ ଯୋଉଟା କୁହାଯାଉଛି, ସେ ମେସିନ୍ ଗୁଡିକ କରିବା ପାଇଁ ବିଭିନ୍ନ ବ୍ୟବସ୍ଥା ରହିଛି। ଯଦି ଗୋଟେ ଜଣେ ଡାଲ ମିଲ୍ କରୁଛି, ଯୋଉ ମୁଁ କହିଲି କି ତାର ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ପ୍ରୋସେସ ରହିଛି, ଯୋଉଟା କି ସଫାସୁତୁରା କରିବ, ତାପରେ ଗ୍ରେଡିଂ କଥା ମୁଁ କହିଲି, ତାକୁ ଗ୍ରେଡିଂ କରାହବ। ଯୋଉଗୁଡାକ ବଡ ବଡ ଦାନା, ଯୋଉଟା ଟିକେ ହାଲକା ଦାନା ଅଛି, ସେଗୁଡାକ ଅଲଗା ଅଲଗା କରାଯିବ। କାରଣ ଆମେ ଯଦି ବ୍ୟବସାୟ ଭିତରେ ଯାଉଛନ୍ତି ତାହେଲେ ସେଗୁଡାକ ଆମକୁ ନିହାତି ଧ୍ୟାନ ଦେବାକୁ ପଡିବ। ଏବଂ ତାପରେ ଗୋଟେ ମେସିନ୍ ରହୁଛି ଡିଷ୍ଟୋନିଂ, ମାନେ ଯାହା ପଥର ହଉ କିମ୍ବା ମାଟି ହଉ ବାଲି ହଉ, ସେଇ ମେସିନ୍ ସାହାଯ୍ୟରେ ସେଗୁଡାକୁ ଅଲଗା କରିଦିଆଯାଏ। ସେ ମେସିନ୍ କେତେ କ'ଣ ଦର ଦାମ ଅଛି ତାର? ମୁଁ ଯୋଉ ଡାଲ ମିଲ୍ କହୁଛି, ସେ ଡାଲ ମିଲ୍ ଏଇଟା ଗୋଟେ ଗୋଟେ ପାର୍ଟ। ଯେମିତି ହେଲା ପ୍ରଥମେ ମୁଁ ଯୋଉ ସଟିଂ ଗ୍ରେଡିଂ ବା କ୍ଲିନିଂ କଥା କହିଲି, ସଫା କରନ୍ତି, ସିଏ ଗୋଟେ ରହୁଛି ମେସିନ୍ କ୍ଲିନର। ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ଗୁଡାକ ମିଶିକିରି ଗୋଟେ ଡାଲ ମିଲ୍ ୟୁନିଟ୍ ହଉଛି। ପ୍ରଥମର କ୍ଲିନିଂ କଲା ପରେ ଯେମିତି ମୁଁ କହିଲି ତାଙ୍କୁ ଗ୍ରେଡିଂ କରାହଉଛି, ଗ୍ରେଡର ମେସିନ୍ ରହୁଛି, ତାପରେ ଡିଷ୍ଟୋନିଂ ମେସିନ୍ ରହୁଛି ଗୋଡି ଏଗୁଡାକ ଅଲଗା କରିବା ପାଇଁ। ତାପରେ ସେମାନେ ତାକୁ ତେଲ କିମ୍ବା ପାଣିରେ ତାକୁ କରନ୍ତି, କ'ଣ କହିଲେ, ଡାଲିକୁ ସେମାନେ ସେଇଥିରେ କୋଟିଂ କରନ୍ତି। ଗୋଟେ ଗଲା ପରେ ସେଥିରୁ ଚୋପା ଛଡାଯାଏ। ଚୋପା ମାନେ ଡିହସ୍କିଂ ପ୍ରୋସେସ କୁହାଯାଏ। ଆପଣ ମାନେ ଦେଖିଥିବେ ଡାଲ ମିଲରେ ବର୍ତ୍ତମାନ ଚୋପା ଛଡା ଡାଲି ସବୁ ଆସୁଛି, ଯୋଉ ସେଇଥିରେ ଚୋପାଟା ଭଲ ଭାବରେ ଛାଡି, ସେଥିପାଇଁ ବି ମେସିନ୍ ଅଛି। ଚୋପା ଛାଡି ସାରିଲା ପରେ ତାକୁ ଫାଳ କରାଯାଏ, ତାକୁ କୁହାଯାଏ ସ୍ପ୍ଲିଟିଂ ପ୍ରୋସେସ। ତ ସେ ଫାଳ କରିବା ପାଇଁ ସ୍ପ୍ଲିଟର ମେସିନ୍ ରହିଛି। ତାପରେ ତାକୁ ଡ୍ରାଇଂ କୁ ଦିଆଯାଏ, ଶୁଖାଯାଏ। ତେଣୁ ଭଲ ଭାବେ ତାକୁ ଶୁଖେଇବା ପାଇଁ ହେଲେ ସନ୍ ଡ୍ରାଇଂ କରନ୍ତୁ କିମ୍ବା ସୋଲାର ଅପରେଟେଡ ଡ୍ରାୟର ଯୋଉ ଆସୁଛି,
ड्रायर को व्यवहार कले मध्य सेटा सुखिबो अदरवाइज जदि से भी न होउची हमर विभिन्न प्रकार मेकानिकल ड्रायर आसलाणी ताकू मध्य जो चासी भाई माने व्यवहार करके भल भाबरे सुखै पारि। तो डाल मिल लो कहली ए जो गोटे गोटे प्रोसेस रहला ये गोटे गोटे मेसिन तो ये जो गोटे गोटे मेसिन रो जदि टोटल कॉस्ट आमे नबा जदि मिनी डाल मिल को नेबे ताले तार गवर्नमेंट रो जो प्राइस रहउची तार 45,000 पर्यंत रहउची गोटे डाल मिल रो कॉस्ट एवं ता उपरे हमर जो रहिची सब्सिडी व्यवस्था सरकारंकर साधारण वर्गर हिताधिकारी मान रहिचंदी सेमानक पई सतडा 50% पर्यंत रिहाती रहिची जो माने स्वयं सहायक गोष्ठी रहिचंदी सेमानक पई सतडा 75% पर्यंत व्यवस्था रहिची सेही भली भाबरे जो माने अनुसूचित जाति जनजाति रहउचंदी सेमानक पई सतडा 50% पर्यंत ए भलिया कैटेगरी रो रिहाती व्यवस्था रही। वर्तमान युवपीढ़ी भी यही रिहाती सुजोग नहीं पारिबे आ से माने भी डाल मिल गोटे गोटे कले पारिबे निहाती भाबरे तांको लोकल एरिया रे तांको गाँ मानकरे जदि गोटे गोटे मेसिन करंती ए भलिया गोटे गोटे यूनिट बसांती जेमिति राइस मिल गुडी को चलजी सेही भली भाबरे डाल मिल गुडी को मध्य चलिबो एवं सेमान लाभवान हे पारिबे सेथिरु जो कथा टिके पूर्व कहउतले सरकार तो एति पई रिहाती व्यवस्था करचंदी ए सरकारक तरफ चासी भाई मानक पई कोन सब सुविधा रहिछि विभिन्न जिल्ला रे कृषि विज्ञान केन्द्र गुडी को रहिछि एवं कृषि विभाग गुडी को रहिछि जो थिरे कि से माने से कृषि विज्ञान केन्द्र हो किंबा कृषि विभाग जो रहउछनी आमे गवर्नमेंट तरफ रहिछु चासी भाई मानकु विभिन्न प्रकार तालीम कार्यक्रम दबा पई से मानकर के भली भाबरे से माने भल उद्योगी हेई पारिबे ता एंटरप्रेन्योरशिप डेवलपमेंट हेई पारिबे से विषय रे मध्य विभिन्न प्रकार तालीम कार्यक्रम करा होउची एवं जेमिति मैं पूर्वरु कहउतली कि हम रिहाती व्यवस्था कथा रिहाती रो सुविधा सुजोग मध्य नै कि चासी भाई माने निहाती भाबरे गोटे गोटे छोट छोट डाल मिल जदि तांको एरिया रे तांको गाँ रे करिवे ताले तांकोटू देखि गोटे चासी को देखि कि आ गोटे चासी इंस्पायर हेता तो हेला कोन बे ना से मानकर रोजगार निहाती भाबरे गोटे गाँ रे रही कि से मान निज रोजगार क्षम हे परिबे एवं निज परिवार को मध्य मेंटेन परिबे। डॉक्टर द्विवेदी मैडम आपण आसिले आम कृषि संसार कार्यक्रम को आलोचना कले डालियातीय फसल व्यवहृत कृषि यंत्रपाति आपण को आम अनुष्ठान तरफरु बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार। नमस्कार महाशय केडे सुंदर भाबरे बुझे सुझे की कहिले बुझिलो हां अच्छा श्रोता बंधु भी बुझिथेबे हां बुझिचंती आ बुझिचन जो पुनी कामे लागिबो ना नहीं निश्चित काम लागिबो केमची कृषि यंत्रपातिर कथा बा ओ आवश्यकता वर्तमान समय रहिता होची आवश्यकता यांत्रिक कृषि हां भाई आ तमर तो जानि की लाभ मोर लाभ आ सब तक यंत्रपाति तमरी घरे आ मो घरे काई के हम गोष्ठी रो बा गोष्ठी रो हां हो हेला महाशय को हम अनुष्ठान तरफरु आउ थरे धन्यवाद बेल गडी जाउची उठिबा आ उठिबा पानी पाग सुनिबो नहीं पानी पाग सुनिबा उठिके जिबा जिबा हां हो